राधड़ में शाह अब्दुल लतीफ़ क्लब तरफां रेलवे क्रिकेट ग्राउंड ते हिकु रोज़ा नाइट क्रिकेट टूर्नामेंट मुनक़िद करायो वियो, जंहिंजो महिमान ख़ास पीपी ज़िले दादू जो जनरल सेक्रेटरी टाउन चेयरमैन सरदार ग़ुलाम दस्तगीर हुयो, जिन टूर्नामेंट जो इफ्तिताह कयो। टूर्नामेंट में लाड़काणो ऐं दादू ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि जे 6 क्रिकेट टीमुनि हिसो वरितो, जिते त लाड़काणे जी टीम में क़ौमी क्रिकेट जो रांदीगर शाहनवाज़ डाहाणी पिणु पंहिंजी टीम तरफां रांदि में हिसो वरितो, जिते त फाइनल में लाड़काणे जी टीम अल मुर्तज़ा पहिरीं पोज़ीशन ऐं मेड़ जे यंग स्टार टीम ॿी पोज़ीशन खणी दाद हासिल कयो। विनर ऐं रनर टीम खे रोक सां गॾु इनाम बि विरहाया विया, जिते त शाह लतीफ़ राधड़ ऐं शाह लतीफ़ लाड़काणो, फराद स्पोर्ट्स लाड़काणो, थरड़ी मोहब्बत जे यंग स्टार टीमुनि पिणु रांदि में हिसो वरितो। राधड़ में थींदड़ नाइट क्रिकेट टूर्नामेंट जो महिमान ख़ासि राधड़ टाउन कमेटी जो चेयरमैन सरदार ग़ुलाम दस्तगीर ॻोरड़ पारां राधड़ में आयल महिमान टीमुनि में ख़ासि तौर ते क़ौमी क्रिकेट टीम जे रांदीगर शाहनवाज़ डाहाणी खे राधड़ अचण ते भलीकार कयो ऐं रांदीगरनि में कप, इनाम, ट्रॉफियूं पिणु विरहायूं। क्रिकेट टूर्नामेंट में सरदार सग़ीर मझत्याल, पीपी यूथ ज़िले दादू जे सदर मीर मुर्तज़ा ॻोरड़, सरदार राफ़े ॻोरड़ ऐं ॿियनि महिमाननि शिरकत कई। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।